कतनो चटपट चटनी कतनो चटपट होई सब्जी बराबरी ना होई। अरे सब्जी बराबरी ना होई तनेता अरे बरका बरका होई हम लालू रबरी। नेता बड़े बड़े होई हम अब लालू रबरी ना हो। चटनी कतनो चटपट होई सब्जी बराबरी ना हो। चटनी कतनो चटपट होई सब्जी बराबरी ना होई। सब्जी के बराबरी ना होई नेता बरका बरका होई लालू रबरी। नेता बरका बरका होई अब लालू रबरी ना। हुलास दादा के पोती जी के तरफ से पुरस्कार आई हार्दिक शुभकामना बा। और उनका बेटी के तरफ से पुरस्कार आई बा हार्दिक अभिनंदन बा। और उनका परपतोह के नाम पर हुलास बाबू के आई बा 100 रुपया सब लोग के तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। भगवान भोलेनाथ आप सबको बोले रहे। गरीब घर के बेटा बनले जनता दल के नेता। जैसे 0 से 1 होला 1 से 2 3 4 5 6 7 होला वैसे 0 से हीरो लालू प्रसाद यादव बिहार में जयप्रकाश नारायण के आंदोलन के बेटे रहले। गरीब घर के बेटा बनले चक्र छाप के नेता। वह में सब लोग स्टूडेंट रहे लेकिन एगो जैसे हर कोई का अलग पहचान होला वैसे लालू प्रसाद यादव जी के रहे सबसे अलग पहचान पा गया। लड़ाई भी अवस्था गंगा के तनो बड़ी अवधेश बाबू सरपंच साहब फिर पुरस्कार देंगे 100 रुपया के हार्दिक प्रणाम बा। गंगा के तनो बड़ी आई तो गोदावरी ना हुई। गोदावरी ना हुई नेता बरका बरका हुई लालू रबरी। गंगा कितनो बोरी आई गोदावरी न होई नेता बरका बरका होई हनलाल। हुलास बाबू के परपतो पप्पू यादव जी के तरफ से 200 रुपए का पुरस्कार आयल हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। तो हरदम बोलो शिव बम बम बम।